ओह् जेह्ड़ा बैठे दा ना उद्धर पैराशूट लीडर, ओ पापा, तू बी सुन लै मेरी गल्ल, बहुत होई गेआ, तू बहुत हरासमेंट करी ओड़ी पूरे जम्मू दी, सारे डोगरें दी। 60,000 रपेऽ तू लैनी ही पैंशन, तेरे कोई मुकद्दर जागी गे, हजारें करोड़ें दी तेरी प्रापर्टी बनी, टिहरी गढ़वाल जेह्ड़ी तेरी जगह ऐ, ओह् तेरे केह् प्यो ने तेरे नांऽ दी विरासत ऐ कीती दी। डॉक्टर जितेंद्र सिंह, ये पीएमओ है, ये अभी 12 बजे ये लाइव देख रहे हैं कि क्या हो रहा है, अरेस्ट की पूरी जानकारी। डॉक्टर पीएमओ, ठीक है, ये इतना बेला पीएमओ है, पूरे देश का सबसे बेला पीएमओ। अभी फेसबुक और सबसे करप्ट भी। ये देख रहा है, एंजॉय कर रहा है कि राज सिंह आज अरेस्ट हो गया। और एंजॉय नहीं करना। मेरी बात सुनो विनीत जी, कौन सी अरेस्ट? द'ऊं दिनां केह् करा दे न? चट्टा दे हे चौधरी साहब की। अनपढ़ न के? आखा दे न भाई आईएएस अफसर न। ए लानतियो, थुआढ़े कोला साले चपरासी करन। द'ऊं दिनें थुआढ़े हून तोड़ी थुआढ़े कोल पुच्छताछ नहीं होई। ओह् केह्ड़ी पूछताछ करनी ऐ? एफआईआर दी कापी असें पढ़ी दी ऐ। टोटल इक शब्द दा हेर फेर तुसें लोकें कीते दा ऐ, होर कक्ख है नहीं एफआईआर दी कापी च। और मैं पूरे मीडिया से बोल रहा हूं और बिल्कुल स्ट्रांगली बोल रहा हूं, इस बंदे को आप लोग एक्सपोज करो। रसाना केस में he was a main culprit। इसके हाथ में सीबीआई थी, इसके पास जो डिपार्टमेंट है उसमें ये पर्सनल ट्रेनिंग वाला IPS, IAS, IRS, ED, CBI सब इसके अंडर है। ये सीबीआई इंक्वायरी तब नहीं करवा सका और कीड़ियां गंडियाल के ब्रिज में ये इसका इतना बड़ा मुंह और इतना खुला के बोल रहा था। त्रै त्रै बार सीबीआई दित्ती, सीबीआई दे प्यो दी ऐ जेह्ड़ी त्रै त्रै बार दित्ती। सीबीआई करानी ही ते रसाना केस करानी ही। ते जेह्ड़ा बंदा है ही नहीं ट्रस्ट दे विच, मनी लॉन्ड्रिंग होंदी केह् ऐ? ओ यार, जाइयै पुच्छो, असें ओह् दौर दिक्खे दा साहब दा, ठीक ऐ? एह् निं ऐ कोई बड़े बड़े बड्डे जलसे कीते ते लोकें गी कोई पैसे देइयै निं कराए चौधरी साहब ने। है कक्ख निं ऐ उं'दे कोल, फक्कर आदमी न। पुश्तैनी जगह उप्पर मकान ऐ, और केह् करै केह् बंदा? इस देश च अगर बच्चा नेईं पढ़ाओ तां बिपता, एजुकेशन ट्रस्ट खोली ओड़ेआ तां बिपता। अबे चांह्दे केह् ओ? एह् सनाई ओड़ो मिगी, दस्सो ना, केह्ड़ी चौधरी साहब कोल हजारां कनाल जमीन आई? मिगी दस्सो, केह् दस्सना केह् चांह्दे ओ? ओह् इक लीडर ते एह् जेह्ड़ा इद्धर बागड़ू बठाले दा ऐ, एह्दा कम्म ही ऐ। एह् ते आए दा इस आस्तै ऐ कि जम्मू दी डोगरा लीडरशिप मकाई ओड़नी ऐ, सारे लीडर मकाई ओड़ने न, इक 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 करियै। कुसै पर सीबीआई, कुसै पर ईडी, उ'नें दिक्खेआ एह् बंदा नेईं टुट्टा दा। तो धारा 370, 35 से 5 अगस्त 2019 को जब हटाई गई, उसमें जम्मू के तमाम लोगों ने समर्थन किया कि स्वागत किया उस डिसीजन का। जम्मू तो क्या लगता था इसी चीज के लिए? भाई साहब, जम्मू दे लोकें गी बनाया बेवकूफ, ठीक ऐ। एह् कौम जेह्ड़ी ऐ ना, एह् बेसिकली वारियर कौम ऐ, लड़ने लड़ाने आह्ली कौम ऐ, ठीक ऐ। एह् ओह् कौम ऐ जेह्ड़ी 5000 दी फौज लेइयै तिब्बत मानसरोवर जित्ती आई ही, ठीक ऐ। एह् ओह् निं ऐ कि तुस आखो कि मैं बड़े समझदार कि हां जी, अस भैया भोले भाले लोक न, ठीक ऐ ना, साढ़े कोल कुछ है निं। ओह् जेहा लोकें सोचेआ खबरै मोदी जी आखा दे 370 त्रोड़ियै ते खबरै साढ़ा किश बनी जाना ऐ, साढ़े बच्चा किश बनी जाना ऐ। ते पता हून चला दा ऐ जिस टाइम सारे बागड़िये इद्धर आए दे। एह् जेह्ड़ा डायरेक्टर इद्धर बैठे दा ऐ, एह् कुत्थै दा ऐ? क्या जम्मू दा ऐ? जम्मू दा होंदा हा, जम्मू दा दर्द समझदा हा। केह् समझा दे? एह् जेह्ड़ी फोर्स लाई दी ऐ, दस्सो मी केह् ऐ? कोई मिलिटेंट अटैक होआ दा ऐ कि अस लोक केह् आं? 90% जेह्ड़ा बंदा इद्धर खलोते दा ग्रेजुएशन यूथ ऐ। केह् ऐ इद्धर? केह् होआ दा केह् ऐ? भाई साहब, अज्ज मैं सारे तुसें बी सनाई ओड़ां, मेरी गल्ल सुन लैओ मेरे भ्राएओ, मेरे कोला बड्डे ओ, मेरे कोला निक्के ओ, अज्ज इक्को चीज, अगर इद्धर आए दे ओ, एह् दफ्तर निं ओ टप्पन देना चौधरी साहब गी। भावें जान जंदी होग ते जान चली जाए, ते जान ते थुआढ़ी इ'यां बी निं बचन लगी जे चौधरी साहब बाहर चली गे। ठीक है, बहुत बढ़िया। चौधरी लाल सिंह जिंदाबाद। चौधरी लाल सिंह जिंदाबाद। जय डुग्गर, जय डुग्गर, जय डुग्गर, जय डुग्गर।